सब्सक्राइब करो क्लिक धर्मनगर एंटरटेनमेंट चैनल के घंटी के निशान के जरूर दबाओ। हमर सब ऑडियो वीडियो देखला बहिना हम नहीं जायब दौरी अंगना घर गे हुई है हमरा डर गे ना। चल हाहाकार के हन भरल लखिन अवतार। जग में मोचल हाहाकार के हन भरल लखिन अवतार के हन भरल लखिन अवतार। उनका सौंसे देह में भास्म मल गे हुई है हमरा डर गे ना। कहथिन यो सरकार धिया हमर आहाँ के लगैया पहाड़। सेना कहथिन यो सरकार धिया हमर आहाँ के लगैया पहाड़। धिया हमर आहाँ के लगैया पहाड़। रही रही गौरी दई के झरनिया सनोर गे हुई है हमरा डर गे ना। कहथिन